हाणे मां परमेश्वर सिंध खानपुरा खां यादनगर साईं अब्दुल्ला शेख जिन खे गुज़ारिश कंदुसि त हू आयल महिमाननि खे अॻियां पेश कनि। जिन खे दौर दर्द जो सबक सूर पढ़नि, फिकिर पढ़ी हथ में माठ मुतालियो कनि, पन्नो सो पढ़नि जंहिंमें पसंदि फिरे थे। साईं अब्दुल्ला शेख वस्सलातु वस्सलाम अला मौला नबी पाक। अम्मा बाद फ़क़ाल अल्लाहु अज़्ज़ व जल फ़ी क़ुरआन मजीद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। महफ़िल जे बरकत ला प्यार ऐं मोहब्बत सां सलात से गुज़िरियल साल नानी आगस्ट ते असां हिकु मैदान में सीरत नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कॉन्फ्रेंस ऐं नातिया मुशारे जे महफ़िल में शरीक थियासीं। साॻियो प्रोग्राम अक्सर साॻी संगत, सिर्फ़ जगह तब्दील, जंहिंजो सबब अल्लाह जे रहमत जो अचणु, बारिश जिन जे लाइ असां प्यासा हुआसीं, बेताब हुआसीं, बेचैन हुआसीं। हर वक़्तु अल्लाह जे दर ते असांजी आस उम्मीद हूंदी हुई त अल्लाह साईं तूं पंहिंजी रहमत मोकिल त जीअं तव्हांजी शुक्र वारी तकलीफ़ दूर। असांखे ख़ुशी आहे हिन प्रोग्राम जे तब्दीली जी तकलीफ़ जी परवाह न आहे जो बारिश जे सदके चेंज करे थो। सिर्फ़ु बारिश जे लाइ असां बेचैन हुआसीं ऐं हे जेके महफ़िलूं असां अल्लाह जे दर ते मचायूं था उहे बि अल्लाह खे राज़ी करण जे लाइ त जीअं असांजे महिरबान बि पंहिंजी रहमत मोकिले। अल्लाह पाक इंसान जे दिलि जा राज़ ॼाणंदो आहे, बजाए हिन जे जो असां इन्हनि जी ज़ाहिर घुर कयूं, असांजे दिलि जे घुर खे अॻु में ई अल्लाह सम्झो। प्रोग्राम अॼु राति बारिश कल्ह राति पइजी अवां पाण ॾिठो ऐं इन बारिश जी ख़ुशीअ में माण्हू मापे नथो, एॾी ख़ुशी आहे बारिश जे लाइ। असांजा वीचारा माण्हू मारूफ़ ऐं असां एतिरा बेताब ऐं बेचैन। जीअं मालिक इहा महिरबानी कई अॻिते उहो शइ असांजूं सभु उमेदूं पुॼाए नेक मक़सद पूरा करे। हाणे मैदान जे प्रोग्राम में असांजे कुझु दोस्तनि जो ख़्याल हो त संगत तमामु घणी ईंदी, हिन घुट में, सोढ़ में, तंगीअ में, तकलीफ़ में थोरा ईंदा, पर इहो ख़्यालु असांजो ग़लति साबित। बेशुमार अल्लाह जा प्यारा बाना हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा सच्चा आशिक़ महफ़िल खे रौनक बख़्शे। गुंजाइश ई कोन्हे असां वटि वेहण जी, एतिरा वीचारा पहुची। सभ खां पहिरीं मां उन्हनि महिमाननि खे घुराईंदो आहियां जेके अहिड़ी बारिश जहिड़ी तकलीफ़ जे सफ़र में पंध काटे, तकलीफ़ सही, ॾुख ॾाखड़ा ॾिसी परे जो सफ़र काटे, कोस्तान जे जबलनि खे झांगे ऐं ढूंढ दारे हिते पहुता आहिनि। मां उन्हनि जो इंतिहाई दिलीअ सां थोराईंदो आहियां, उन्हनि जूं महिरबानियूं, अहसान, उन्हनि जा थोरा जो असांजी महफ़िल खे रौनक बख़्शियूं। उन्हनि जा अहसान हक़ीक़ी बदिलो उन्हनि खे अल्लाह ताला ॾींदो। असां दिलि सां उन्हनि जो शुक्रिया अदा कयूं। उन खां पोइ मां तव्हां समूरनि हाज़रीन मजलिस जो थोराईंदो आहियां। तव्हांजी महिरबानी जो हीउ प्रोग्राम तव्हां पंहिंजो सम्झी उनखे रौनक बख़्शी। अॻे साल असांजे दिलि में ख़्यालु हो त कुझु असांजा अहिड़ा दोस्त वीचारा आहिनि मुस्लमान बिरादर जा जेके मस्जिद में वेंदे थोरी लॼ महसूसु कनि, विया न आहिनि ऐं उन में ग़लती ऐं क़सूर असांजो आहे। कहिड़े न उहे अची वेंदा आहिनि मस्जिद में त टोकींदा आहिनि, हा सुञाणो त तव्हां कंहिंजी मौलवी चाहियो कल्ह लाइ छा। इन असांजे हिकिड़े जुमिले सां ई उन्हनि खे मस्जिद में अचण खां मना। हालांकि इस्लाम जी तालीम इहा आहे त जेकॾहिं को माण्हू गुनाह छॾे हलियो अचे त हाणे हुनखे पुराणे गुनाह जे लक़ब सां या निस्बत सां यादि करण वारो माण्हू पाण गुनहगार थी।
उनके अल्लाह से बख्शे छॾींदो, पर जेको ॿिए खे उन पुराणे गुनाह वारी ज़िंदगी जी निस्बत ॾेई छॾींदो उहो उन गुनाह में मुब्तला। हिकिड़े बुज़ुर्ग लिखियो हिकिड़ी ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधायां, उनजे तजुर्बे जी आहे, मशहूर शख़्सियत आहे। उहो लिखे थो त पान खाइण वारे माण्हुनि जे मथां मूंखे ॾाढी अजीब ग़रीब कराह थींदी। चवंदुसि त हे आहे छा? वो इंसानियत वारो खाधो हुजे, गंदगी वात में सॼो ॾींहुं चबाड़ो, एॾो मसरूफ़ जो माण्हू सही माना में सलाम जो जवाब ई न ॾेई सघे, भरे वारी ज़ुबान जो खोले थो त वॾो भरो किरी थो पवे, नुक़सान थो थिए, सफ़ाई मुतासिर थी थिए। मूंखे ॾाढी ॻाल्हि थींदी, नफ़रत थींदी। उहो वक़्तु आयो जो आउं पाण विहारी थी। हुन लिखियो आहे बुज़ुर्ग पंहिंजे तजुर्बे में, मशहूर शख़्सियत तबलीगी जमात जो मशहूर मौलाना मोहम्मद ज़करिया साहब शेखुल हदीस रहमतुल्लाह अलैह, जिन फ़ज़ाइल अमाल जो किताब लिखियो, जो कुरान पाक जो त आला शान आहे। ॿियनि दीनी किताबनि में इन किताब जी एतिरी नशो इशात थी आहे जंहिंजो को अंदाज़ कोन्हे। गैर इस्तिराफ़ी आहे, को इस्तिराफ़ी ॻाल्हि कान्हे, अमलनि जी अहमियत बयानु थियल आहे, को माण्हू हुनखे आसानी सां पढ़े थो, मुजाहिद में नथो करे। इन किताब खे एॾे तइदाद में पढ़ियो थो वञे, उन पंहिंजे ज़िंदगी जे तजुर्बनि मां इहा ॻाल्हि लिखी आहे त पान खाइण वारे से मूंखे नफ़रत थींदी ऐं को वक़्तु आयो जो पान त असां उन्हनि दोस्तनि जी इहा आदत वञण लाइ कॾहिं कॾहिं मैदान में महफ़िलूं कयूं त मस्जिदनि वारनि महफ़िलनि में त सिर्फ़ु असां निमाज़ी शरीक कयूं था, पर कॾहिं का अहिड़ी दीनी महफ़िल, दुनिया जूं महफ़िलूं त खोड़ उन्हनि जे लाइ थींदियूं रहंदियूं आहिनि। उहे दुनिया वारा माण्हू मुनक़द कंदा आहिनि, शादियुनि में, ॿियनि प्रोग्रामनि में उन्हनि माण्हुनि खे शरीक कंदा आहिनि, पर असां पंहिंजे महफ़िलनि में उन्हनि खे अचण जो आदी बनायूं। बाबा तव्हां बि अलाह जा बाना ऐं अलाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा उम्मती आहियो। हिन महफ़िल में अचण सां तव्हांजो शान, तव्हांजो मान, तव्हांजी इज़त, तव्हांजो ईमान सभु वधंदो ई वेंदो। न कोई नफ़ो नुक़सान कुझु बि, न कोई नफ़ो नुक़सान कुझु बि। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, हिन दफ़े बि असां जेको सोचियो हो, असांजी ख़्वाहिश आहे मां प्रोग्राम जो तत्व बयानु कयां। सर अजाब आहे मुंहिंजो तकरीर मौलाना तव्हांखे इशारा थो कयां। असां जेका इहा सारियां महफ़िल कयूं था मैदान जे अंदरि, हिन दफ़े इहा ॾिठो हुई, तव्हांखे ख़बर आहे ऐलानात जी थिया, ओचितो माण्हू या ख़बर ॿुधी मुतहय्यर थी वियो त हेॾो वॾो मैदान जो प्रोग्राम हेतिरे कमरे में 16 ऐं फुटनि अजीब ग़रीब लॻे थो, लेकिन महफ़िल जी रौनक त प्रोग्राम ई अहिड़ो आहे जेका क़ाइमु दाइमु रहणी आहे, उनमें कमी न आहे अचणी। एतिरो आहे त मां कुझु ॾिसां थो पियो त उहे दोस्त जिन जे बारे में असीं सोचींदासीं त हिननि जॻहियुनि ते नईंदा अची विया आहिनि, छो त आईंदा गुज़िरियल साल हुननि जेको आहे उन महफ़िल जो मज़ो ॾिठो त दुनिया जा ॿिया बि मज़ा आहिनि, ॿिया बि लुत्फ़ आहिनि, ॿियूं बि मज़ेदार शयूं आहिनि, पर जेको अल्लाह ताला सुकून, राहत, चैन, आराम जेका हुज़ूर अहमद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सारा में रखी आहे, जेको ईमान वारे जे दिलि खे चैन सुकून इन ई ॻाल्हि मां छो सुठी ॻाल्हि न उन्हनि मज़ो जॾहिं इहो वठी ॾिठो त हिन साल असांजी महफ़िल में शरीक आईंदा साल या अञा क़रीब में असां उन्हनि खे वरी ॿारहीं महफ़िल में आणींदासीं, अञा वधीक ख़ूब लुत्फ़ अंदोज़ थींदा। ईंदड़ प्रोग्राम जॾहिं मस्जिद मदरसे में थींदो त उन्हनि दोस्तनि मां अञा बि कुझु ईंदा रहंदा। इहो सिलसिलो इंशाअल्लाह जारी सारी रहंदो। अल्लाह पाक तव्हां असां समूरनि खे हिम्मत ॾे, तौफ़ीक़ ॾे त असां अहिड़ियूं मुबारक मजलिसूं, अहिड़ा प्रोग्राम कंदा रहूं ऐं इंशाअल्लाह जेसिताईं ज़िंदा हुजूं तेसिताईं कंदा। छो त ही कहिड़ा जज़्बा न आहिनि, वक़्ती प्रोग्राम न आहिनि का पार्टी चई डही वही आई न, ही त ईमान वारे जे लाइ ज़िंदगी भर जी हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तारीफ़, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत, दीन जो बुनियाद, ईमान जो बुनियाद, तमामु कामयाबी जो दारोमदार इन में आहे त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सच्ची ग़ुलामी इख्तियार, उन मोहब्बत में वाधारो अचे, जेका मोहब्बत असांजे अंदरि थोरी विसाणल आहे इहा जाॻे, हिन में जोश जज़्बो अचे, उन लाइ महफ़िल मुनक़द थी आहे, जंहिंमें असांजे शहरनि, असांजे ॻोठाणनि शरकत जो ताउन कयो, माली ताउन कयो, मुंहिंजी हिम्मत अफ़ज़ाई कई, मुंहिंजो साथ ॾिनो, मां हुन सां थोराईंदो आहियां ऐं बज़्म शोराए सिंध जे तमामु असांजे साथियुनि शिरकत करे असांजी हिम्मत अफ़ज़ाई कई आहे, मां हुनजो वरी तह दिली सां थोराईंदो आहियां। अल्लाह पाक असांखे तौफ़ीक़ ॾे, हमेशह इहे महफ़िलूं असां बचाईंदा रहूं। अल्लाह पाक असांखे सदाईं इन ॻाल्हि जी तौफ़ीक़ ॾे। मां पंहिंजी आजान जो इख़्तिताम
लतीफ़ सरकार रहमतुल्लाह अलैह जे शेर सां कयां थो थोरा न थोरा मूं ते मारो वञा भलायूं ऐं फेरा घणी घणी सके महिरबानी।